सेटी फिल्म्स पर जाएं। आप अभी सुन रहे हैं डीजे संतोष राज की चैनल से म्यूजिक बाय डीजे सिमरन, रिकॉर्डिंग बाय सेटी फिल्म सीतामढ़ी। की बात तोरा दीदी से करबो, चाचा क्यों मन करे छ सुतलो में करबो, के जगलो में करबो, अपन टाइट दे देता हम फिर से करबो। की कहले देही न के फोन बात तोरा दीदी से करबो, देही न के फोन बात तोरा दीदी से करबो, देही न के फोन बात तोरा दीदी से करबो। डीजे संतोष राज, डीजे संतोष राज, डीजे संतोष भोजली पुनर्वास, भोजली पुनर्वास। कोई दिन से हम करत रही फोन के, फोन उठा के गरिया बचलो कोन के बोला। कोई दिन से हम करत रही फोन के, फोन उठा के गरिया बचलो कोन के। की बात तोरा दीदी से करबो, राइतो में करबो, दिनों में करबो, अपन काट देबे तो आ जोहर खा के मरबो। की कहले देही न के फोन बात तोरा दीदी से करबो, देही न के फोन बात तोरा दीदी से करबो, देही न के फोन बात तोरा दीदी से करबो। डीजे संतोष राज, डीजे संतोष राज, डीजे संतोष भोजली पुनर्वास, भोजली पुनर्वास। म्यूजिक बाय डीजे सिमरन, रिकॉर्डिंग बाय सेटी फिल्म सीतामढ़ी। तोरा सनिक तोहर छोटा की बहिन के, रमी रमेश के करई छो पसीन के। तोरा सनिक तोहर छोटा की बहिन के, रमी रमेश के करई छो पसीन के। की बात तोरा दीदी से करबो, मोर हरिया में करबो, के तू पहरिया में करबो, आ नई बात जे कर दे बिजली में सतबो। की कहले देही न के फोन बात तोरा दीदी से करबो, देही न के फोन बात तोरा दीदी से डीजे संतोष राज, डीजे संतोष राज, फोन बात तोरा दीदी से भोजली पुनर्वास, भोजली पुनर्वास। सेटी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी।